हाय गाइस देखंतु मु होची आज सखाळु सखाळु ब्रश करिकी कोन खाउची पखाळ खाइयाकु मते भारी इच्छा हैला मु सेइति फाइके मामा को कहि देली पखाळ बनिया पाहेंगी मामा मते पखाळ देले तमको कहू मजी कोन खाउची देखौची पखाळ भात आलू भजा मिक्सचर कमला पानी खाउची देखिया केमतिया लागिबो बढ़िया टेस्टी लगुची तो तमे जदि खाइबा आसंतु आमे मिसेकी खाइया।